कर दे हे मोला, छोड़ दे हे रे, छोड़ दे हे रे। का होगे, मारत काबर हस? साले अभी ले काटे नहीं हस, एतना का तोर बाप काटही? नहीं हो, मोरे बाप ह काटही। हाँ, तब तो ठीक है। जा तो बेटा, कपड़ा धो दे रे। अरे अभी तो बैठे हंव दादा। जा ना रे दाऊ। ले ना, हाँ, मैं कर देता हूँ। हाँ यार, होइसे लटपट म। जात हंव बैठा। हाँ दादा, होइसे बुता ह। जा ना बेटा, खोल ला बहार दे रे। अरे यार, ले हो, ठीक है, लगात हंव मैं। हाँ। हाँ यार, होइसे लटपट म। जा ना बेटा, दू दाना पानी भर दे रे। अरे यार, दिमाग खराब। ले हो, भर देथंव मैं। हाँ। कौन है वो, कौन है वो, कहाँ? आय दादा, होइसे बुता काम ह, पूरा थक गे हंव यार। पानी प्यास लगत हे। हाँ, अम्मा, पानी ला तो एक गिलास। हव गा, मोर जान ला खा डारा ना गा, पूरा गा, बाप बेटा मिल के गा, एको काम बुता तो करना नहीं तुमन ला। पूरा यार दिमाग खराब होगे, घर में बैठे रहे, वैसने बेरोजगार से ही तो ताना तो मारबेच करही ना। घर में बुता काम करे से कुछ नहीं होय, अब जात मैं ना अलग बुता करहूँ, बाहर जहाँ मस्त बुता करहूँ मैं। पूरा दिमाग खराब है सब घर में, कोई इज्जते नहीं है साले। अरे, ये मन रील्स बना बना के इतने बड़े एक्टर बन गए। जात हंव अब महूँ एक्टिंग करहूँ। ते का समझे रे मोला? 2 महीना होगे मोला डायरेक्टर बने। आदमी के चेहरा देख के बता देथंव मैं, कौन एक्टर है, कौन डायरेक्टर है। देख, एक बात सुन, एक ठा गुड़ाखू अउ दू ठा मेघना पहुंचा दे, तो इतने हीरो बनवा दहूं मैं। सर, मैं चल भाग बे, सीधा भी नहीं। सर, मैं भिखारी नो हंव। का करे आए हस? सर, एक्टिंग करे आए हंव। एक्टिंग आथे तोला? आथे ना मोला, मैं करके दिखाऊंगा। चल करके दिखा तो। Roll, camera, action. Dawood, कहा था ना मैंने, जिस दिन मारूंगा छाती पर। ओ तेरी बहन की लग गई, ओए। अरे, मैं मर गया का रे? जिंदा हंव, जिंदा हंव, हाय। दादा, मैं नहीं करंव एक्टिंग वैक्टिंग, दादा, फिर पिरात हवय भाई। का किया जाए यार, कुछ तो करे बर लागही ना। सिंगर बन जा, सबसे आसान तरीका है, जल्दी फेमस होहूं। तो सिंगर बने आए हस तैं, हाँ, सिंगर बनना है सर। गाना गाए आथे तोला? आथे ना गाना गाए मोला। ले चल गा के सुना तो। ले चला सुनात हंव मैं। हे, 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 हे। हे, हे, हे। ला, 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 ला। आजा सवरेंगी बर्बाद कर दे हे मोला। छोड़ दे हे रे, छोड़ दे हे रे। बदनाम कर दे हे मोला। अरे यार, एमन तो सुध भूलिस। एमन का समझही एक सिंगर के टैलेंट ले। अरे, एमन का समझही रे, सिंगर के सिंगिंग ला, एक्टर के एक्टिंग ला, कुछ नहीं समझे यार, दुनिया बेवफा है। 2 मिलियन लाइक। अब मैं जान डारेंव फेमस कइसे होना है मोला। अब तो फेमस होए से कोई नहीं रोक सके गौतम चा। ला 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 ला।